मैं तोर मारे परेशान हो गेंव प्रकाश। वतक देर के मैं तोला एक ठन बात ला बतावत हूँ, समझावत हूँ, ता मैं तोला का वाला असन लागथों? ते लोहा टिप्पा वाला, मैं डौकी लइका वाला हूँ। हाँ, मैं लोहा टिप्पा वाला हूँ। तुमन मोला बने चिन पहचान ले रहव। सबेरा होही ना, तहाँ तुंहर गांव के गली गली साइकिल में बैठ के घूमहूँ अउ चिल्लावत रहिहूँ, "लोहा टिप्पा बदल लो", अइसे कहिके। अउ केस के फुग्गा घलो देथो? देथन, देथन, देथन। अतका कन केस लानबे, अब्बड़ कन फुग्गा दूहूँ, तेला फुलो गला म लगा, चल देबे साले टोला। ये मोला फुग्गा बेचइया समझ गे। एती आ। ओए। प्रकाश, ओए। तोला कोई बात समझ में नहीं आती है भाई। ते जइसन ओला लक्ष्मी मानत हस ना, हाँ। वइसन नो हे यार। तब जी? अरे तो सुंदर बहुलक्ष्मी भाई। हाँ, तेरे तो कहा, बेलवा गोबर दे वाला होही किथों। ये? ते ना इंते तेंते गोठियाथस। जब तक तोला बात करे बर नहीं आही ना, तब तक अपन मुंह बंद। ले, दूनों झन गोठिया डरो जी, छुट्टा हो। वाह। ले चल, ठीक है, हाँ।